शाह जे रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। पटोला पनो हारिन मोरन मथे कन, जे लाख रताऊं लोयूं त सालियां सूंह, अन एला चनू उगरी बखमल बाफ़तन, सखर भायां सूमरा खथे खान खंबन, जा ॾिनम ॾाॾाणन सां लाहींदी लॼ मरां। आरम हडम ओढिया पटोला पट चीर, पांधोणा पन ॾियां अरगच ऐं अबीर, मारूं सी छल माणिया खथियूं जहिड़ियूं खीर, अंदर उञ उकीर मूंखे पिरी पनू हार जी। सोन बराबर सगड़ा मारू संदा मूं, पटोला पनो हार खे उमर आछम तूं, वर लोई जे लूं ॾाॾाणन ॾिन्याम जा। सोन बराबर सगड़ा लूं लूं बराबर लख, रुपो जंहिं रद्द कयो कूड़ तिन्ही खे कख, मूं मारो जे मख तेल न लायां तुंहिंजो, तेल न लायां तुंहिंजो मूं मारो जो मन, करियां ॿिए न कन आहर उन्ही आहियां। कराइन करोड़ जा चोड़ा कूड़ा जन, सो मुर्ख मारूड़न जियां लोक लॼ थिए। कारा कराइन में सून सोन असांखे सो, वर जॾहिं सीन जो फाको फरहत भायां। ए न मारन रेत जीअं सेण मटाइण सून ते, अचे उमर कोट में कंदसि कान कुरीत, पखन जी प्रीत माड़ी सी न मटियां। वरसी वतन ॼायूं सेहरा 70 जन, गोलाड़ ऐं घुंघरियूं ओछण उबाणन, वेढ़िया घुमन वलियन झांगी मंझ झंगन, मूंखे मारूड़न सुञ गणाई सेज में। पलर पेण ओछण उन जा पेर मथे पट पाक, वहण वारा कन में उन जे अजोकी ओताक, पाण न पसन पाण खे वेचारा बेबाक, उमर ओ न आक ॾुखिया जम ॾुखोईं। जा उमर तो मिल ईद सा सून, सो वरती सूमरा, वेई वेचारन विसरी खुशी ऐं ख़रीद, सिकण कया शहीद मारूअ जे मलीर जा।